बबू जेल जाए से अच्छा बा या कि नैहर पेशवा दिया जाओ काहे कि ढोल गंवार पशु सुध नारी ये सब है तारण के अधिकारी नारी से संसार हारी। नाती के बेटा एबरा नैहर ना पहुंचैलन तो इकर इत्ती सिरी लगा तनी का रे नतिया हो का करे आई बरू पूछा तर का करे आइल बानी नाती आज नैहर ना पहुंचे बाकी तो हम ही ना कहते हैं नैहर जाए के कहतारी जबू नैहर हैं बाल बच्चा के ध्यान नहीं के बाप मातारी के ध्यान नहीं के नैहर नैहर कइले बा ऊ मार मारे बा फिर ऊ मार मारे सफा दे पियर कर दे खबर रे नतिया हमरा तो मारे के कहत रे चार को भाई बड़ा सन बोलवा के तो हम नट्टी तो बुआ देम ना हम राजा घर के बेटी है राजा घर के आइलू गइलू ना है राजा घर के हई हम आइलू गइलू के हई घर के हमरा के आइलू गइलू बुझतरू पूछला अपना बाप से ये 5 लाख तो है कइले 3 लाख दले हमरा बाप का गोर पा के रोतल 5 लाख कहत रे 5 लाख अभी दहेज प्रथा के केस करम तो सारा जना भीतर चलबे भीतर 3 भरी मर्द में झगड़ा कर रहता है हमरा घर में रहल दुलम होवे बगड़ी हाला गुला से आज जातनी बाबू तो फैसला करइबे करे बाबूजी लगे जातनी हम बाबूजी दिन भर झगड़ा कर रहता है साफा घर में रहल दुलम क देले बड़न हमारी चली चलो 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 आज फरिया जा देले बनी नाती आज नैहर जान तो जान मत तो हम नट्टी जा दे मेरे छोड़ एकरा के तो हमरा बेटा के मुंगा देबे रे बेटा बूढ़ा बाबूजी कहत एकन सब लोग के जेल में ठेला दम घर में बैठ के सब सुनत नहीं हां ठेलवा देम तारो के ठेलवा तू ढेर उड़ात रह बबू जेल जाए से अच्छा बा या कि नैहर पेशवा दिया जाओ काहे कि ढोल गंवार पशु सुध नारी ये सब है तारण के अधिकारी नारी से संसार हारी। आ गइल लोग लाइन पर का बुझत रह लोग हमरा जानते नहीं चलो हमरा के हम कौना खानदान के होई